अस्सलाम वालेकुम दोस्तों, कीअं आहियो? ठीकु आहियो? फर्स्ट क्लास आहियो? A1 आहियो? बोले तो एकदम झकास लॻा पिया आहियो। सिरे राग जे हिकिड़े फ्रेश ऐं ईअं चइजे त नए सेशन में, नए सीज़न में ऐं नए साल में नओं साल त वॾो टाइम थी वियो। सो उन में आऊं तव्हांजो मेज़बान हमेशह वांगुरु आमिर शाह ऐं मूंसां वांगुरु हमेशह वांगुरु आहे फरज़ाना बहार। अस्सलाम वालेकुम फरज़ाना। वालेकुम सलाम। ख़ुशि आहियो तव्हां? अल्हम्दुलिल्लाह। तव्हां हुननि शयुनि ते यकीन रखंदा आहियो जेको चवंदा आहिनि इत्तफ़ाक़नि थी वयूं आहे? उन्हनि ते चवंदा यार इत्तफ़ाक़ आहे, इत्तफ़ाक़ थी वियो, कोइंसिडेंस आहे इहो। इहो ॾिसो केॾो अजीब हिकिड़ो कोइंसिडेंस आहे। असीं ॿई अॼु सेम कलर जा कपिड़ा ई पाए वेठा आहियूं। हा बिल्कुलु। ऐं राति ताईं त असांजे ग्रुप में सन्नाटो हो। अचानक सां ई माना ही तहलको मचो आहे, अचानक सां ई सभु कुझु थियो आहे। त इहो असांजा जेके व्यूअर्स आहिनि न, जेके तव्हांखे, मूंखे, शोभी खे, मुइज़ भाई खे, हैरी खे, इन्हनि खे ॾिसण जे लाइ बेचैन बेताब आहिनि। हैरी जे लाइ त इलाही जायुनि ते एहतिजाज बि अॼु रिकॉर्ड थियनि पिया न। अच्छा। हा, खोड़ जारियुनि जायुनि ते अॼु एहतिजाज रिकॉर्ड। इन करे त मूंखे देरि थी वई न, मां बि चयो आख़िर कंहिंजे लाइ इहो एहतिजाज जहिड़ो लॻो पियो आहे। सो इन करे अॼु असांखे वरी इंतिज़ामिया चयो त तव्हां वञो माण्हुनि खे एंटरटेन कयो ऐं तव्हां वञो, स्क्रीन तव्हांखे मिस पई करे इलाही। ऐं अॼु असांजी नौकरी वरी दुबारा सां बहाल थी वई। हा, नौकरी बहाल आहे। जीअं त पहिरीं पाण मोकिलाए वियासीं बाबा, हाणे बाए बाए आहे। वरी दुबारा सां असांजे जेके ॾिसंदड़ आहिनि, असांजा फैंस आहिनि, उन सभिनी जी इसरार ते वरी हिकु दफ़ो ॿीहर असां हिकु दफ़ो वरी तव्हांजे साम्हूं वरी हाज़िर थिया आहियूं। वॾियूं ड्यूटियूं ॾिनियूंसीं, रमज़ान जी ट्रांसमिशन्स कयूंसीं, ईद जूं ट्रांसमिशन्स कयूंसीं, वरी मुख़्तलिफ़ प्रोग्रामनि में एज़ अ गेस्ट वेठासीं, वरी गाना ॻायासीं। माना वॾो कमु कयो अथऊं। बिल्कुलु, तव्हांजी महिनत मां ॾिसां पई। न, आऊं तव्हांजी महिनत ॾिसां पिया। असां फेसबुक ते तव्हां हिक ॿिए सां ऐड आहियूं, असीं तव्हांजी महिनत ॾिसंदा आहियूं। सो तव्हां बि हमेशह वांगुरु असांजे प्रोग्राम में शामिलु थी सघो था। 021-353-12572 असांजो नंबर अथव। सो इन ते तव्हां कॉल कयो ऐं तव्हां ॿुधायो त तव्हां असांखे केतिरो मिस कयो या कयव या न कयव, या असां तव्हांखां इहो सुवालु पुछो त असांखे मिस कयो त तव्हां चओ असां छो कंदासीं मिस, तव्हां केॾांहुं विया? सो इन करे इहे जेके तव्हां प्रोग्राम इन दौरान इहे सुवाल न कजो, पहिरीं सुवाल जेके लिखी करे असां तव्हांखे ॾाढो मिस कयोसीं। हा, ईअं मिड़ी थोरी हक़ीक़त मां दिलि रखिजो असांजी। कंहिं शोज़ में मां वियमि त उते काफ़ी माण्हू मिस कनि पिया पंहिंजे प्रोग्राम खे। अच्छा। चवनि पिया तव्हांजो प्रोग्राम ॾाढो सुठो आहे ऐं तव्हांजे बारे में बि काफ़ी। अच्छा, हू जेको भाउ जेको ॾाढ़ी वारो जेको तव्हां सां गॾु वेठो हूंदो, जेके असांजी लेडीज़ आहिनि, उहे तमामु घणो माना मिस पिया कनि। हा, मूंखे लेडीज़ मिस कयो पे तमामु घणो। असांजी लेडीज़ बि ईअं ई पिए चयूं त हू जेको ॾाढ़ी वारो भाउ आहे उहो ई बिल्कुलु भाउ पे चयो। तव्हां उन सां गॾु वेठा हूंदा आहियो न। बस उन्हनि लेडीज़, उहे लेडीज़ मुंहिंजो अॼु प्रोग्राम न ॾिसनि। जेके भाउ चवंदी आहिनि, माना भाउ त मां बि चवंदी आहियां, माना मां बि तव्हां त माना साम्हूं ई वेठा आहियो न, इन करे मूंखे तव्हांखे बर्दाश्त करणो। न छो, असां तव्हां सभई जेतिरा बि असांजा व्यूअर्स आहिनि, असांजा फैन्स आहिनि, इन्हनि जी महिरबानी आहे जो कंहिं न कंहिं ज़रिए, कंहिं न कंहिं तरीक़े सां असांखे लाइक कनि था, असांखे पसंदि कनि था। ऐं हींअर त तव्हांखे जीअं ख़बर आहे त गर्मी जो माहौल पियो हले, सॼे पाकिस्तान में गर्मी आहे। इवन हाणे त जेको गिलगित ऐं जेके ॿिया जेके थधा पंहिंजा इलाइक़ा आहिनि, उते बि 22, 23, 24 इहा अची हिते अची बीठी आहे न, त हिते माइनस में हलंदो। सो अलाह साईं खां पाण दुआ कयूं, अलाह साईं पहिरीं त रहमत जी बारिश वसाए, जेका रहमत थी वसे। हा, पोइ वरी पाण हिते पंहिंजा आहिनि सिस्टम अहिड़ो आहे, पाण वटि वरी पोइ ज़हमत थी वेंदी आहे। सो चवण जी ॻाल्हि इहा आहे। सो इहे सभु सिचुएशन इन करे जो पाण वण नथा हणूं न, वण हणूं त ऑक्सीजन बि अचे, मींहं बि अचे, सभु शइ ओके थी वेंदो माहौल। सो हाणे असां तव्हांखे ऑक्सीजन ॾियण वारा आहियूं गाननि जी सूरत में, जंहिंखे चवंदा आहिनि मौसीक़ी रूह जी ग़िज़ा आहे। सो हाणे तव्हांजी रूह जी ग़िज़ा खे असां थोरो तड़को हणी, थोरो लूणु, थोरो मसालो, थोरा ॻाढ़ा मिर्च, थोरो लीमो ईअं टस्कर ईअं करे, ऐं भरिसां वरी गिलास बि हुजे शरबत जो। सो अचूं था तव्हांजे साम्हूं ख़ूबसूरत गाना खणी तव्हांजे साम्हूं। सो पहिरियों गानो आहे, ज़बरदस्त गानो आहे, मुंहिंजो फेवरेट गानो आहे, शोभी जो फेवरेट गानो आहे। अॼु जेके मुंहिंजा गाना आहिनि, जेका सॼी सिलेक्शन आहे शोभी भाई जी आहे। बसि अॼु खटे भाग शोभी जो। सो अॼु जी जेतिरी बि सिलेक्शन आहे उहा शोभी जी आहे। दर्द दिल में यार न थई। सो असां अॼु चयो त असां थोरा रिवाइंड फॉरवर्ड कयूं। बिल्कुलु, शोभी भाई के लाइ कहिड़ो गम आहे जो दर्द दिल में यार न थई। अल्लाह, शोभी भाई इतना सैड सॉन्ग। जी शोभी भाई। दर्द दिल में यार न थई, तॾहिं त दिल ॾुखाई थो, तोखे बि ग़म मिले का ख़बर पवई।
दिल ॾुखाई थो तोखे बि गम मिले का ख़बर पवई दर्द दिल में यार न थई तॾहिं त दिल ॾुखाई थो तोखे बि गम मिले का ख़बर पवई दर्द दिल में यार न थई सही सही सूर थी पई मुंहिंजी दिलि साणिया रोई रोई सुकी वियो अखियुनि जो पाणिया सही सही सूर थी पई मुंहिंजी दिलि साणिया रोई रोई सुकी वियो अखियुनि जो पाणिया मुंहिंजे हिन रुअण खे पिरी मुंहिंजे हिन रुअण खे पिरी तू सफ़ा भोग भाई थो तोखे बि गम मिले का ख़बर पवई दर्द दिल में यार न थई तॾहिं त दिल ॾुखाई थो तोखे बि गम मिले का ख़बर पवई दर्द दिल में यार न थई तोखे छा ख़बर थी कीअं झोरींदी जुदाई आहे मांस हॾनि तां खपे गोरींदी जुदाई आहे तोखे छा ख़बर त कीअं झोरींदी जुदाई आहे मांस हॾनि तां खपे गोरींदी जुदाई आहे तो त कॾहिं ॾुख न ॾिठो तो त कॾहिं ॾुख न ॾिठो सुकनि सां दिलि लॻाई थो तोखे बि गम मिले का ख़बर पवई दर्द दिल में यार न थई तॾहिं त दिलि ॾुखाई थो तोखे बि गम मिले का ख़बर पवई दर्द दिल में यार न थई तॾहिं त दिलि ॾुखाई थो तोखे बि गम मिले का ख़बर पवई दर्द दिल में यार न थई तॾहिं त दिलि ॾुखाई थो ओ तोखे बि गम मिले का ख़बर पवई वाह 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 अरशद महमूद वाह वाह अरशद महमूद साहब वाह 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 हमेशा साहब वाह वाह हैरिसन जबरदस्त शोभी भाई हां असां ये वाह वाह जे लाइ तरसी वियासीं न हिक ॿिए खे वाह वाह हिक ॿिए खे असां अच्छा मुझसां त वरी मेरे साथ तो आप भले आराम से फोन पे बात कर लें लाइव है खैर असां सां त वरी ॿियो हिकिड़ो मसइलो हूंदो आहे न हिकिड़ो त असीं सैयद जेसीं ताणी केरु असांखे बादशाही जो ख़ैरु न अचे कन तरसी वेंदा आहिनि कराची में स्पेशली ॿियो वरी मथां सिंगर आहियूं त केरु वाह वाह न करे मज़ो ई कोन ईंदो आहे सो कॉल ऑडियंस हिते आहे न ज़ाहिर ॻाल्हि पाणी आहे हिक ॿिए खे वाह वाह हा अरे अलाए केरु हो वीचारो या वेचारी जे कॉल कई असांखे ऐं लाइन डिस्कनेक्ट थी वई सो हिकिड़ो दफ़ो वरी तव्हांखे भलीकार चवंदासीं छो त असांजो प्रोग्राम लाइव थी चुको आहे ऐं तव्हां बि असांजे प्रोग्राम में शामिलु थी सघो 02135312572 ॾिसो केॾी मुंहिंजी नज़र तेज़ आहे इहो सॼो क्रेडिट वञे थो रमज़ान ट्रांसमिशन खे उन में परियां टीवी रखी हूंदी उन में नंबर ईअं करे ॾिसंदो सो शाहनवाज़ साहब असां सां गॾु कॉल ते आहे हलो अस्सलाम वालेकुम वालेकुम सलाम शाहनवाज़ भाउ ख़ुशि आहियो ख़ुशि आहियूं अलाह जो महिरबानी आहे तूं ॿुधाए आऊं बिल्कुलु ठीकु आहियां किथां पियो ॻाल्हाईं अरे वाह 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 माशाअल्लाह पहिरीं कॉल ई असां वटि बलोचिस्तान मां आई आहे प्रोग्राम मुंहिंजो रोज़ ॾिसी
वाह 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 ना ये कीअं ॾिसंदो आहीं पोइ मूंखे बि त ॿुधाए आउं बि त पंहिंजो रोज़ शो ॾिसां तुंहिंजो हले तो केते हले तो ॾिसूं था मुंहिंजा। अरे वाह वाह लव यू जानू लव यू अल्लाह तोखे ख़ुशि रखे अगरि तोखे टीवी तां मिस थी वञे लियो न त वरी यूट्यूब ते बि ॾिसंदो कर यूट्यूब ॾिसूं था पंहिंजो टच आहे। हा वाह वाह माशाल्लाह फरज़ाना बहार बि असां सां गॾु आहे हुन सां बि ॻाल्हायो आओ जी। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम ब्रदर बार क्या हाल आहे? खैरियत खैरियत तव्हां ॿुधायो कीअं आहियो ठीकु आहियो? मां ठीकु आहियां तूं ॿुधाए त टैच लॻो पियो बिल्कुलु टाइट लॻो पियो आहियां बिल्कुलु ख़ुशि आहियां कुझु दोस्तनि जा नाला आहिनि हा हा खणो नाला खणो अमरला जमाली गुलमीर जमाली जी जी रफ़ीक जमाली जलाल जमाली बंगुल जमाली बसि इहे ई नाला आहिनि शादली जमाली। जी जी अञा बसि ठीकु आहे महिरबानी हलो महिरबानी महिरबानी जमाली साहब तव्हां माशाल्लाह सां अधु ॻोठ जा नाला खयां ऐं अञा बि असांखे इंतज़ारु हुयो मतिलबु हिकु ॿ नालो ॿियो बि रहिजी वियो हुजे बिल्कुलु वॾी महिरबानी तव्हां असांजे प्रोग्राम में कॉल कई पहिरीं कॉल ई असां वटि बलोचिस्तान मां ई माशाल्लाह सां सो हाणे आहे तव्हांजी वारी छा था ॿुधायो मां पंहिंजे नवां सॉन्ग जेके मुंहिंजा रिलीज़ थिया आहिनि उहे ॿुधाईंदसि अरे ज़बरदस्त गुलफाम गुलसांगी साहब जी शाइरी आहे गुलफाम गुलसांगी गुलफाम गुलिस्तानी गुलफाम गुलसांगी गुलफाम गुल सांगी अरे वाह गुलफाम नालो गुलसांगी। शायर आहे ना था न वाह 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 जी इलाही वॾो नालो आहे माशाल्लाह जी, जी। शाइरी बि ॾाढी वॾी। ओ मेरो रो यार मनावे सामे ढोलण नाल निभावे सामे ढोलण नाल निभावे सा सा
वाह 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 ज़बरदस्त एक्सीलेंट ज़बरदस्त। ऐं ही गुलफाम गुल सांगी साहब मुंहिंजे ख्याल सां असांजा हिकिड़ा सीनियर शाइर आहिनि, नालो अली गुल सांगी। अली गुल सांगी, उनजा फर्ज़ंद आहिनि जी, जी, हा, हा न? उनजा फर्ज़ंद अरे आहिनि। ज़बरदस्त माशाल्लाह। इहा हिकिड़ी वरी गॉड गिफ्टेड शइ हूंदी आहे न, हिकिड़ी बिल्कुलु, इहे ख़ानदानी ब्लड मिलंदी ब्लड रहे। में ई हूंदी आहे इहा शइ, ऐं माशा जेनेटिक जंहिंखे पाण चवंदा आहियूं। सो बहरहाल ज़बरदस्त। इहे तव्हांजा गाना नया आहिनि सभु? जी, जी, हा। इहे रिलीज़ थी विया आहिनि? रिलीज़ थी विया आहिनि, ईद ते आया आहिनि। ईद ते हलंदा? आया आहिनि ईद ते ही जेका, जेका हा, गुज़री वई जेका, हा, रमज़ान वारी जेका ईद। चारई गाना, पंज ई गाना, घणा गाना आहिनि ईद छह ते? आहिनि। 6 आया? अरे वाह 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 वाह। पोइ इहे असांजे चैनल, पंहिंजे चैनल ते हलिया KTN ते? न KTN ते न हलिया। प्राइवेट मतिलबु? जी, जी, हा, असल में KTN इलाही बिज़ी हुयो, ऐं वरी असां बि कुझु मुख़्तलिफ़ चैनल्स ते जेके यूट्यूब जे चैनल्स आहिनि अच्छा अच्छा उन्हनि ते वर्क कयूं पिया। ज़बरदस्त ज़बरदस्त। त पोइ कीअं माण्हुनि जी कीअं मोट मिली? ॾाढी सुठी ज़बरदस्त मोट आहे। अच्छा ज़बरदस्त। त हिन जी किथे म्यूज़िक वग़ैरह किथे ठारायो? म्यूज़िक हिन जी थी आहे हिते उस्ताद इरफान समी वटि। इरफान समी वटि, ज़बरदस्त। इरफान समो नो डाउट असांजो रीजनल मौसीक़ी जे हवाले सां लेजेंडरी म्यूज़िशियन आहे असांजो। ऐं मुंहिंजो कॾहिं इतफ़ाक़ कोन थियो आहे इरफान समे सां म्यूज़िक में कमु कर, मतिलबु कंहिं गाने जे हवाले सां कमु करण में। मिक्सिंग हिते थी आहे, ऐं जेको रिकॉर्ड आहे उहो वरी मीरपुर ख़ास में थियो आहे सॼो एल्बम। अच्छा, रिकॉर्ड उते थियो, जी, हिते जी, मिक्सिंग थी हा। आहे हुते मीरपुर ख़ास में माशाल्लाह सां हाणे जी, ॿुधो आहे जी, हा, सुठा हुते। स्टूडियोज़ आहिनि। ऐं सखर में बि तीरथ नाले सां आहे रिकॉर्डर्स आहे, इलाही पुराणो आहे। अच्छा, ॾाढो सुठो कमु करे रहियो आहे ज़बरदस्त एक्सीलेंट। असां जूं वेल विशिस हमेशह तव्हां सां गॾु आहिनि। ऐं हिकिड़ो ॿ गानो असां बि ठाहियो आहे, ऐं ॾिनोसीं हिकिड़ो आहे छोकिरो ईअं सनड़े जहिड़ो कोन हलंदो आहे KTN में, कशिश में प्रोग्राम कंदो आहे जेको सनड़े जहिड़ो। सनड़े अहिड़ो कोन्हे, केॾी महिल जहाज़ पाए ईंदो आहे, केॾी महिल ॻाढ़ी टोपी पाए ईंदो आहे, केॾी महिल पीली टोपी पाए ईंदो आहे। छा नालो आहे? मज़र सेठार। हा, मज़हर सेठार, हा, हा, इन अॻोड़े गानो हिते ई हो, ॾिनमि, हिते ई ग़लती थी तव्हांजे वेंदी। इर्द गिर्द घुमे पियो। हमेशह ई ग़लती थी वेंदी आहे हर साल, इन खे ई गानो ॾेई छॾींदो आहे। पोइ वरी छा आहे जो पोइ गाने खे घटि में घटि 11-12 महीना तातींदो आहे गाने खे। उनखे मखण, बादाम, पिस्ता, अखरोट खाराए वरी गाने खे रियाज़ बि पाण कराईंदो आहे। पोइ उहो गानो हाणे अलाह करे अलाह करे अलाह करे हिन बकराईद ते हली पए इहो गानो असांजो। सो बहरहाल उहो गानो त इहे बि मसला हूंदा आहिनि न, माण्हू जे गाना रेडी हूंदा आहिनि, हर शइ असांजो कॾहिं डायरेक्टर जेको आहे सुतो पियो हूंदो आहे, बाबा जाॻिया जाॻिया कमर्शियल वारा बि जाॻिया। सो दोस्तो हाणे वक़्तु आहे हिकिड़े नंढे कमर्शियल जो, त अचूं था हिकिड़े नंढे ब्रेक खां पोइ। अरे अल्लाह, चलो भाई अब करेंगे। जी दोस्तों, एक दफ़ो वरी तव्हांखे भलीकार चऊं था सिरी राग में। ऐं सिरी राग में पहिरियों जेको असांजो ब्रेक खां वञण खां पहिरीं जेके असां 2 गाना ॻायासीं, मुंहिंजा फेवरेट हुआ। फ़ोन हिते ई पियो वॼे, हलो, पंहिंजा तक न पिया वॼनि फ़ोन, हलो। हा, सो तमामु बहितरीनु सेगमेंट रहियो। अॼु पहिरियों प्रोग्राम आहे, ज़ाहिरी सी ॻाल्हि आहे, हीउ असांजो जेको शो आहे न इहो नासा ते बि हलंदो आहे। नासा सैटेलाइट कोन जेका मथे वेंदी आहे उते। सो हाणे 1.5 महीने खां नासा जी सैटेलाइट हेठि हुई, हाणे उहा नासा ख़ला ताईं पुॼी वई आहे। ज़ाहिरी ॻाल्हि आहे, तारनि सां वरी हिननि सां सभिनी सां सलाम दुआ वरी खां थींदी, वरी पोइ हीअ पंहिंजी हीअं थींदी। हींअर पाणी हींअर हीअं पाणी सभु उॾामूं पिया न, अंदरि ई नासा में उॾामंदा पिया आहिनि। सो तव्हां बि असांजे प्रोग्राम में शामिलु थी सघो था। इन खां पहिरीं असांखे शाहनवाज़ जमाली साहिबु बलोचिस्तान मां कॉल कई ऐं वॾी हिकिड़ी क्यू लिस्ट ॾिनी असांखे, त भई हीअ असांजा दोस्त आहिनि, तव्हां ॾियो ख़बर कीअं गुज़रियो तव्हांजो रमज़ान। पंहिंजी शायदि पंहिंजी बि मुलाक़ात 1.5 महीने खां पोइ पई थिए, या इन दौरान थी विच में? मूंखे ईअं लॻे ईद स्पेशल कयोसीं, उन खां बाद वरी मां न आहियां। ईद जे ॾींहंनि माना रमज़ान में तव्हां पंहिंजी मुलाक़ात थी? रमज़ान में थी। हा, बिल्कुलु बिल्कुलु। पर उन में मुंहिंजे ख़्याल सां तव्हां मुंहिंजे सेगमेंट में कोन वेठा न? न, तव्हां कॉल कई हूं लेकिन मां न आई हुयसि। अच्छा, तव्हां शो में ई कोन आया? छो एॾो एटीट्यूड? सिर्फ़ ईद स्पेशल न, एॾो एटीट्यूड छो? मतिलबु तव्हांखे ऐं इहो तव्हां माना ईअं वरी सरेआम सभिनीनि जे साम्हूं पिया हले। इहो फ्रेम हणो दोस्त, हीउ एटीट्यूड ॾिसो हिनजो। हा, एटीट्यूड। हा, ही छो भला? ही फ़ोन असांजे घर में पियो वॼे, होॾां वॼायो न फ़ोन बाबा। सो ठुप जवाब ॾिनो, तव्हां नथी अचा? न, थोरो बिज़ी हुयासीं, रोज़ा बि रखूं पिया, इबादत बि कयूं पिया। न, असां त हिते रोज़ा बि न पिया रखिया, असां त ईअं सॼो ॾींहुं पिया हलियासीं। केॾां वञूं पिया त पोइ वरी रोज़ा निकिरी पिया वञनि, उस वग़ैरह ॾींहुं थी पियो वञे, त इन करे वरी रमज़ान में सोचियोसीं त इबादत कयूं। माशाल्लाह, रमज़ान में इबादत थी। पोइ 15 ॾींहं छा कयो? 16 ॾींहं 17 ॾींहं? न, यको कंटिन्यू असां इबादत कईसीं। न, वरी रमज़ान खां पोइ बि न, पोइ त वरी शोज़ वग़ैरह स्टार्ट थी विया। माशाल्लाह, शोज़ स्टार्ट थी विया, वरी कुझु वरी गाननि जा हुया, कुझु उन्हनि जा बि मसला हुया, कुझु वीडियोज़ ऑडियो ॿुधणु करणु। पर ही तव्हां त माशाल्लाह सां असांजा ईअं चइजे त अवामी सिंगर आहियो तव्हां त।
ऐं तव्हां जेॾीमहिल मूं तव्हांजा ॾिठा आहिनि 2-3 शोज़ यूट्यूब ते ई ॾिठा अथमि ऐं फेसबुक ते ॾिठा अथमि जेॾीमहिल तव्हां इहे परफॉर्म कंदा हूंदा सॼे इंटीरियर में वेंदा आहियो जी, जी, हा, तव्हां त गर्मी जी छा पोज़ीशन हूंदी हुते ॾाढी गर्मी राति मां वई हुअसि टंडोला यार में शो हुयो मुंहिंजो माण्हू त एतिरा हुया जो माना पेर रखण जी जॻह कोन हुई ओहो लेकिन गर्मी में माना जेके माण्हू काफ़ी सारा बेहोश बि थी विया ओहो अल्लाह अल्लाह ख़ैर करे छो जो गर्मी में जेको आहे न माण्हू हिक ॿिए सां इलाही हूंदा आहिनि माना ख़्यालु न आहिनि कंदा केयर न आहिनि कंदा कंहिं बि शइ जी सही ॻाल्हि लेकिन एहतियात ज़रूरी आहे अगरि किथे शो हुजे साउंड जो बि माण्हू ख़्यालु रखे ऐं सिंगर जो बि ख़्यालु रखे हर शइ जो पंहिंजो पाण सां गॾु जेको बीठो आहे उनजो बि ख़्यालु रखणु घुरिजे ज़बरदस्त कॉल आहे ॾिसूं असां सां गॾु केरु हलो अस्सलाम वालेकुम वालेकुम सलाम असांखे रिंगटोन आई आहे रिंगटोन कॉल कई आहे रिंगटोन कहिड़ा हाल आहिनि तव्हांजा रिंगटोन सो अॼु पहिरियों ॾींहुं आहे सो असां बि ईअं करे त हिकिड़ो ईअं चिल करे ई प्रोग्राम कंदा आहियूं पाण बि बिल्कुलु ईअं ई आहे ऐं जेके असांजा कॉलर आहिनि शाबस आहे उन्हनि खे वरी वीचारा पहिरें ॾींहुं में असांखे भाई ॾिसी आउं कॉल उन ॾींहुं टियों ॾींहुं चौथो ॾींहुं मज़र सेठार जे प्रोग्राम में आउं वेठो हुउसि उते बाबा माण्हू कॉल करे हुन वीचारे खे चवंदो आहे भाई सिरे राग कॾहिं था शुरू कनि अच्छा मूं चयो अदा ही सिरे राग कोन्हे ही कशिश टीवी आहे हिते ॿियो प्रोग्राम पियो हले हलो अस्सलाम वालेकुम जी त वालेकुम अस्सलाम सर छा नालो आहे सलमान अली भुट्टो ॻाल्हायां थो ॿाहिरि की खां सलमान अली भुट्टो ॾहर की सलमान साहब ख़ुशि आहियो अल्हम्दुलिल्लाह सलाम बिल्कुलु ठीकु आहे ॿुधायो ठीकु आहियो आउं बिल्कुलु ठीकु प्रोग्राम ॾिसो पिया जी जी बिल्कुलु माशाल्लाह तमामु सुठो प्रोग्राम हली रहियो आहे ॾिसां प्रोग्राम महिरबानी सर महिरबानी फरज़ाना बहार बि असां सां गॾु आहे हुन सां ॻाल्हायो अस्सलाम जी, वालेकुम बिल्कुलु अस्सलाम वालेकुम वालेकुम सलाम कीअं आहियो ठीकु आहियो प्रोग्राम कीअं पियो लॻे तव्हांखे असांजो अल्हम्दुलिल्लाह अभी हम बिल्कुलु ठीकु माशाल्लाह तमामु बहितरीनु तव्हांजो प्रोग्राम हली रहियो आहे ऐं ॾिसां पियो तव्हांजो प्रोग्राम जी जी असांजे प्रोग्राम खे मिस कयो तव्हां तमामु घणो इंतज़ारु हुयो जी जी बिल्कुलु तमामु घणो इंतज़ारु हुयो हमेशह जेको आहे तव्हांजो प्रोग्राम ॾिसंदा रहंदा आहियूं जॾहिं बि प्रोग्राम लाइव न आहे असांखे जेको आहे तमामु घणो मिस कंदा आहियूं ऐं इंतज़ारु रहंदो आहे प्रोग्राम महिरबानी वाह, सर वाह, तव्हां सभिनी जी मोहबतुनि त असांखे वरी दुबारा अॻे न आंदो आहे हिन प्लेटफॉर्म ते ऐं तव्हांजो इंतज़ार जूं घड़ियूं बि ख़तमु थी वियूं हाणे सची सची ॿुधाइजां दोस्त जी जी हिते अंब खाओ पिया तव्हां हा बिल्कुलु अंब खायूं पिया उहो हेॾां असां वटि कॾहिं मोकिलींदा हीअ असांजे असांखे बि त मोकिलियो असीं बि त खाऊं ज़रूरु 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 मोकिलींदा बसि ठीकु आहे हाणे असांखे जेको बि कॉल करे असांजे ओबी ऑपरेटर खां असांजो नंबर वठी छॾिजो एड्रेस बि वठी छॾिजो ऐं पोइ असांखे अंबनि जूं घटि में घटि ॿ पेतियूं टे पेतियूं हा टे पंज पंज पेतियूं फैमिली वॾी आहे पहुचाईंदा ठीकु फैमिली आहे वॾी वॾी महिरबानी सर हाणे हिकु फरमाइश कर हुकुम कर छा ॿुधंदा जी जी बिल्कुलु अॼु फरज़ाना बहार खां जेको फरमाइश आहे जी जी कहिड़ी फरमाइश आहे तव्हांजो हिकिड़ो तमामु बहितरीनु सॉन्ग तव्हां काफ़ी पहिरियां ॻायो हुयो त कहिड़ी कमी हुई प्यार मुंहिंजे में मुंहिंजो साथ छॾियो थियो अगरि इहो मूंखे यादि हुजे त ज़रूरु ॿुधाईंदा जी जी ज़रूरु ॿुधाईंदासीं दोस्त बसि पोइ मोकिलणी कोन्हे पार तुझ नहीं हा पंहिंजो ख़्यालु रखिजो वॾी महिरबानी सर थैंक यू वेरी मच तव्हां असांखे कॉल कई ऐं अच्छा हिते मूं ॿिनि टिनि हिते हैदराबाद कराची में जेके आहिनि असांजा दुकान 2-3 उन्हनि खां मूं मालूमात वठी पर अशोक भाई इधर आम मज़े वाला भी नहीं आम आया मज़े वाला नहीं नहीं आया। फीका आम आया है ना और महंगा कितना दे रहे हैं और अल्लाह उन्हें हैदराबाद रहम में भी करे। यही है उते भी अच्छा असां वटि भी यही है चले सही है तो भाई आते हैं फिर से एक ज़बरदस्त गाने की तरफ ऐं ही बि गानो मुंहिंजो फेवरेट गाननि में ई गानो जे ॻाईंदो आहियां त मूंखे ॾाढो मज़ो ईंदो आहे हिन गाने खे ॻाइण में हिनखे हूअं त खोड़ सारनि उस्ताद मोहम्मद पंहिंजो यूसुफ साहब बि ॻायो आहे हिनखे ऐं हिनखे ॿियनि बि खोड़ सारनि सिंगर्स ॻायो आहे पर मूं हिनजो वीडियो ठाहियो हफ़ीज़ लाशारी असांजो हैदराबाद जो सिंगर हो हफ़ीज़ लाशारी पोइ हिनखे नोमी अली सॼे खे रीअरेंज कयोसीं रीमेक कयोसीं पोइ हिनजो असां वीडियो ठाहियो ॾाढो ज़बरदस्त वीडियो पोइ इहो गानो मूंखे वरी वणी पियो हलियो सो दिलि तोखे ॾेई दर्द पिरायो हो कुर्ब तुंहिंजे में काबू आहियां कंहिंखे दिल जो हाल ॿुधायां कंहिंखे दिल जो हाल ॿुधायां कोई न आहे पंहिंजो परायो हो दिल तोखे ॾेई दर्द पिरायो दिल तोखे ॾेई दर्द पिरायो आहे मूं पछतायो दर्द पिरायो आहे मूं पछतायो दर्द पिरायो दिल तोखे ॾेई दर्द पिरायो हो दिल तोखे ॾेई दर्द पिरायो
पंहिंजन ऐं गैरन जे ग़म खां दुनिया जे हर रंज अलम खां पंहिंजन ऐं गैरन जे ग़म खां दुनिया जे हर रंज अलम खां दुनिया जे हर रंज अलम खां साजन तुंहिंजो सूर सवायो दिल तोखे ॾेई दर्द पिरायो दिल तोखे ॾेई दर्द पिरायो आहे मूं पछतायो दर्द पिरायो आहे मूं पछतायो दर्द पिरायो दिल तोखे ॾेई दर्द पिरायो ओ दिल तोखे ॾेई दर्द पिरायो बिन दुनिया रास न आई तुझी गुरबत जान जलाई तुझी गुरबत जान जलाई ओ तो बिन दुनिया रास न आई तुझी गुरबत जान जलाई मोहब्बत मन में मच मचायो दिल तोखे ॾेई दर्द पिरायो दिल तोखे ॾेई दर्द पिरायो आहे मूं पछतायो दर्द पिरायो आहे मूं पछतायो दर्द पिरायो ओ दिल दर्द पिरायो दिल तोखे ॾेई दर्द पिरायो ओ दिल तोखे ॾेई दर्द पिरायो दिल तोखे ॾेई दर्द पिरायो दिल तोखे ॾेई दर्द पिरायो हिन गाने जो वीडियो ईअं असां ठाहियोसीं जो हिकिड़ो ऑफिस में हिकिड़ो लेज़ी बॉय आहे हमेशह मतिलबु ईअं सुस्तु हूंदो आहे कमकार कंदो ई कोन्हे को पोइ उनजी ऑफिस में हिकिड़ी नई मैडम अची वेंदी आहे न नई हिकिड़ी बॉस हुननि जी अची वेंदी आहे पोइ उनखे ॾिसी एक्टिव थी वेंदो आहे पोइ उनजा ख़्यालात में हूंदो आहे पोइ ईअं पोइ आख़िर में उहा वरी माई अची ज़ोर सां ईअं चमाट हणंदी पोइ निंड मां ईअं थी वेंदो आहे सो इन तरीक़े जो असां हिन जो वीडियो ठाहियोसीं ऐं इहो वीडियो असां ठाहियो 2010 या 11 में तमामु बहितरीनु हो उन ज़माने में नया नया गाना ठहंदा हुआ हींअर गाना हींअर बि सुठा पिया ठहनि हींअर उन ॾींहुं हिकिड़े प्रोग्राम में वञा सुठा हूंदा हुया डायरेक्शन ॾाढी भली हूंदी डायरेक्शन हींअर बि भली आहे सुठा आहिनि हींअर बि डायरेक्टर सुठा आहिनि अॻे फैसिलिटीज़ इलाही मिलंदियूं न अॻे फैसिलिटीज़ इलाही मिलंदियूं अॻे ॿी ॻाल्हि न चवणु खपे सो उहा वरी अॻिले हफ़्ते वरी हिते तव्हां सां गॾु वरी को ॿियो को हिते वेठो हूंदो सो कॉल आहे असां सां गॾु घोटकी मां हलो अस्सलाम वालेकुम वरी केरु हूंदो वालेकुम सलाम जी केरु जी रफ़ीक जमाली साहब ख़ुशि आहियो शुक्र आहे किथां पिया ॻाल्हायो अल्हम्दुलिल्लाह मां ठीकु आहियां तव्हां ॿुधायो ठीकु आहियो मां ठीकु आहियां असांजे टिकटॉक ते लाइक नथा मिलनि चयो टिकटॉक ते लाइक नथा मिलनि अच्छा अच्छा मां तव्हां सपोर्ट कयो टीवी में असां टिकटॉक में ॾींदासीं ठीकु आहे तव्हां कमेंट करे छॾिजो मूंखे त मां तव्हांजे लाइ वीडियो ठाहे छॾींदमि ओके हेलो वियो जमाली साहब टिकटॉक ठाहिण हींअर ई कमेंट वञी कंदो हींअर करे लिखी कमेंट लिखंदो ऐं अच्छा टिकटॉक ठाहियो पिया हा जी जी हींअर रिसेंटली ठाहिया अथव हा नया ठाहिया अॼु बि ठातो आहे अॼु बि ठाहियो आहे रोज़ हिकु न ॿिए ॾींहुं ठाहींदी रहंदी आहे त छा आहे छा हाणे हिते पैसा कमाइनि पिया माण्हू टिकटॉक मां पैसा न आहे न फेम आहे फेम आहे अञा माना कहिड़ो माना फेम तव्हांखे अञा कहिड़ो खपे टीवी मां ॿाहिरि निकिरणो आहे छा जॾहिं माण्हू टीवी ते न ॿार अचे छा मतिलबु टिकटॉक ते छा हूंदो आहे मतिलबु त फेम कहिड़ो पैसा कोन्हनि के
न न पैसा वग़ैरह न आहिनि हूंदा लेकिन इहो आहे त उन कमु शोभी जी वधंदो सालगिरह हुई हींअर, कमु तव्हांखे वधंदो ख़बर आहे आहे? तव्हां इलाही। शोभी के विश कयो? न न इहा मूंखे शोभी ख़बर भाई न। हैप्पी बर्थडे, क्योंकि उन दिनों में हमारा प्रोग्राम नहीं था। हैप्पी बर्थडे शोभी भाई। शोभी भाई के लिए बार बार दिल ये गाए, बार बार दिल, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, तू जिए हजारों साल है मेरी ये आरज़ू। हैप्पी बर्थडे टू यू, हैप्पी बर्थडे टू यू, हैप्पी बर्थडे टू शोभी, हैप्पी बर्थडे टू यू। लेकिन शोभी की बर्थडे थी, लेकिन शोभी का वीडियो बड़ा वायरल हुआ था। हाँ, शोभी उधर दुबई में था और फुल शोभी भाई अरबिक स्टाइल में था। हाँ, शोभी भाई तो उस दिन वीडियो कहाँ से डिलीट करवाई थी आपने? कॉल है। हेलो, अस्सलाम वालेकुम। जी वालेकुम सलाम। जी, छा नालो आहे? जी तव्हां मुल्क ॻाल्हाए थी वतीन खां। मुर्क पिया ॻाल्हायो? जी जी कीअं आहियो अदी? ठीकु आहियो? जी अल्लाह जो शुक्र आहे। तव्हां ठीकु आहियो अदी? अल्हम्दुलिल्लाह। प्रोग्राम तव्हांखे कीअं पियो लॻे अॼोको असांजो? माशाअल्लाह जाम सुठो लॻे थो। अच्छा, असांजे प्रोग्राम जो इंतज़ारु हुयो तव्हांखे? जाम ॿ ॾींहंनि खां पहिरीं हफ़्ते ते ॾिठो, उहो ॾिसण रिपीट वारो हो। जी जी हा, न्यू न पियो हले न, लाइव कोन पिया अचूं। हा जी अॼु छा ॿुधाईंदव असांखे? जी कहिड़ो गानो ॿुधाईंदव? अदा हमेशह गॾो। अदी अदी आऊं हिते ई आहियां भेण, आऊं हिते ई आहियां भेण। प्रोग्राम ॾिसो पिया? जी शुक्र आहे ॾिसूं पिया। अदी उतां ॻायो पिया या खिलो पिया? मतिलबु आवाज़ कीअं पियो अचे फ़ोन मां? केरु टहक पियो ॾे या पोयां? न न न न, के असां ॾिसूं पिया, असां टीवी मां पिया ॾिसूं। ही केरु पियो पोयां खिले? हा जी जी भेण अदा। छो पई खिले? छा थियो आहे? इहो मूं गाने जो चयो न, अदी खिली पई। ईअं ई पई खिले? हा तव्हां सां ॻाल्हाए पई। मूं अहिड़ी कहिड़ी ॻाल्हि ॿुधाई जो खिले पई? बसि हीअं पंहिंजी मर्ज़ी सां खिले पई। अलाह ख़ुशि रखे मुंहिंजी भेणुनि खे। अदी को गानो न ॿुधाईंदो वञा तव्हां? जी को गानो न ॿुधाईंदव अदी? ना अदा हमेशह जो सूअ जी राणी अखां जी ॿुधायो। सूअं जी राणी ॿुधाए। सूअं जी राणी बिल्कुलु ॿुधाईंदसि तव्हांखे मुंहिंजी भेण। अलाह ख़ुशि रखे तव्हांखे, वॾी महिरबानी। आख़िरी सॉन्ग अदा इहो ई थींदो तव्हांजो, सूअं जी राणी। सूअं जी राणी। ऐं तव्हांजो बि आख़िरी गानो हू थींदो, कहिड़ो? लॻी तो प्यार जे क़ाबिल भली महबूब। ठीकु आहे, ओके डन। हाणे हींअर त वारी तव्हांजी आहे, हाणे छा आहे? हाणे मां नओं पंहिंजो वाह, एल्बम जो वाह, सॉन्ग वाह, वाह। ॿुधाईंदसि। सो वहीद दोस्तो, चांडियो शाइर हींअर आहे। असां सां गॾु फरज़ाना बहार आहे, जेका पंहिंजी एल्बम जी लॉन्चिंग जे चक्कर में असां सां गॾु आहे। सो इन खां पहिरीं तव्हां सांगी साहब जे फर्ज़ंद जो गानो ॿुधो हो। हींअर हिकिड़ो ॿियो गीत गुलफाम आहे, गुलसांगी साहब। हाणे उहो बि इन्हनि जो ई आहे। गुलफाम गुलसांगी जो पहिरियों सॉन्ग हाणे आहे कंहिंजो आहे? वहीद चांडियो। हाणे वहीद चांडियो जा ॿोल आहिनि, ॻायो आहे फरज़ाना बहार, म्यूज़िक ॾिनो आहे इरफान अब्बासी साहब, रिकॉर्ड थियो आहे मीरपुर ख़ास में। जी फरज़ाना। चंगाई छुटी जो तोखे दिल ॾिनी सी, तोखे दिल ॾिनी सी। चंगाई छुटी जो तोखे दिल ॾिनी सी, तोखे दिल ॾिनी सी। चंगाई छुटी जो तोखे दिल ॾिनी सी, तोखे दिल ॾिनी सी। हाणे करे
ज़बरदस्त ज़बरदस्त चङाई छुट्टी जो छुट्टी तोखे जो दिलि तोखे ॾिनी दिलि ॾिनी सी। अच्छा फरज़ाना हींअर तव्हां रिसेंटली इन पंहिंजे एल्बम जा ई गाना पिया ॻायो, इहो सवाल ऐं जेतिरा बि सिंगर्स हूंदा आहिनि उन्हनि खां कंदो आहियां, पर हाणे तव्हां त मुंहिंजी को होस्ट बि आहियो, पाण हिकिड़ो वॾो टाइम बि माशाल्लाह सां श्री राग जे हवाले सां गॾु गुज़ारियो आहे, ऐं कुझु शयूं तव्हां बि मूं मां सिखिया हूंदा, बिल्कुलु, हा, कुझु ईअं ई शयूं आउं बि तव्हां मां सिखियो हूंदसि। सवालु ॾाढो ॾुखियो आहे, पर उन जे लाइ मूंखे हिकिड़ो ब्रेक वठिणो पवंदो, भले तव्हांजे दिमाग़ में हुजे त आमिर भाउ लाइ कहिड़ो सवालु कहिड़ो पुछंदो, सवालु सो अलजबरा जो अथव, ठीकु आहे, अलजबरा जो सवाल अथव। सो दोस्तो हींअर वक़्तु आहे हिकिड़े नंढे ब्रेक जो, असां सां गॾु ई रहिजो, अचूं था हिकिड़े नंढे ब्रेक खां पोइ। जी दोस्तो हिकु दफ़ो वरी तव्हांखे भलीकार चऊं था सुरनि जी महफ़िल श्री राग में, ऐं ॾाढा ईअं चइजे त फेमस गाना असीं तव्हांजे साम्हूं परफॉर्म कयूं पिया, जेके तव्हां वॾे टाइम खां ॿुधंदा अचो। सो मुंहिंजो सुवालु तव्हां खां इहो, तव्हांखे हिकिड़ो एल्बम तव्हां हींअर रिलीज़ कयो आहे माशाल्लाह सां, ऐं असां जूं इहे चइजे त शुभकामनाऊं तव्हां सां गॾु आहिनि, असांजूं वेल विशिस तव्हां सां गॾु आहिनि। त हमेशह वांगुरु जीअं तव्हांजो पहिरियों लॻी थो प्यार जे क़ाबिल गाना जीअं हिट थियो, तीअं ई गाना उन तरीक़े सां हिट थियनि। पर चवण जी ॻाल्हि इहा आहे जो इन में जॾहिं इरफान समूह साहब कंपोज़र आहे, म्यूज़िक अरेंजर आहे, ऐं तमामु ख़ूबसूरत उन्हनि जो स्टूडियो ख़ूबसूरत आहे, त नयूं कंपोज़िशन्स छो कोन ॻायब हिन में? मतिलबु तव्हां इन में जेको आहे हिन कम में उस्ताद इरफान समें जो कोई बि माना इन्वॉल्वमेंट कोन्हे, छो जो हीउ सॼो म्यूज़िक वग़ैरह जेको बि अरेंजमेंट जेको बि थियो आहे इहो थियो आहे मीरपुर में, हिते सिर्फ़ु मिक्सिंग थी आहे। अच्छा, त शाइर आहिनि अॼुकल्ह उहे इन्हनि माना नयूं कंपोज़िशन्स जेके आहिनि उहे वॾा उस्ताद हूंदा आहिनि, वॾा उहे हायर उस्ताद हूंदा आहिनि, वाकई वॾा उस्ताद हूंदा आहिनि जेके कंपोज़िशन उन्हनि खे हायर करिणो पवंदो आहे। त अॼुकल्ह त बसि इहो ई ठाहियो आहे न, त नई कंपोज़िशन सां इहो थींदो जो ही गाना त हूअं ई सदाबहार आहिनि, इहे मेलोडीज़ त हूअं ई सदाबहार आहिनि, इहे तव्हां अॼु खां 10 सालनि खां पोइ बि इन्हनि ते नई शाइरी करायो त इहे गाना तॾहिं बि हलंदा। ऐं हींअर माशाल्लाह फरज़ाना बहार जो हिकिड़ो नालो आहे, ऐं तव्हां हींअर जेका बि नई कंपोज़िशन ॻाईंदा उहे माण्हू ॿुधंदा, ज़रूरु ॿुधंदा, छो त फरज़ाना बहार ॻाई आहे, नई शाइरी आहे, नई मेलोडी आहे, नई कंपोज़िशन आहे। पाण बि इहो सोचियो आहे त नई कंपोज़िशन ऐं नई शाइरी, सुठी शाइरी ते जेको आहे ध्यानु ॾियणु घुरिजे। त काफ़ी सारे जेके कुझु सॉन्ग्स आहिनि जेके हाणे मुंहिंजा रिलीज़ थींदा, उहे नई कंपोज़िशन ऐं नयूं शाइरी। मूंखे स्पेशली उहे सिंगर्स इलाही अट्रैक्ट कंदा आहिनि मूंखे एज़ अ लिसनर, अगरि आउं ॻाल्हि कयां त मूंखे उहे गाना इलाही अट्रैक्ट कंदा आहिनि जेके नई कंपोज़िशन हुजे, नई शाइरी हुजे, मतिलबु धुन बि नई ॿुधल हुजे, त असां सिंगर्स खे सपोर्ट मिलंदी न। बजट जो बिल्कुलु न, अॼुकल्ह बजट आहे उहो माना जेको आहे न तमामु दादा उहा बजट त नो डाउट हर ॻाल्हि में बजट त काउंट थींदी आहे, पर अहिड़ा खोड़ सारा कंपोज़र्स आहिनि जेके हींअर बि कमु कनि पिया। सो कॉल हलो ॾिसूं केरु। हलो अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम साईं। सर छा नालो आहे भाउ? सोहेल जमाली वाई पांदी खां। जी सोहेल जमाली वाई पांदी। जमाली साहब ख़ुशि आहियो? सोहेल जमाली। अल्हम्दुलिल्लाह, आदा तव्हां ॿुधायो ख़ुशि आहियो त सही आहे? अल्हम्दुलिल्लाह अल्हम्दुलिल्लाह। वाई पांदी ख़ुशि आहे? अल्हम्दुलिल्लाह बहितरीन। हीअं गर्मी जो मौसम हले थी, थोरो माना थकावट बि आहे। बिल्कुलु बिल्कुलु, असां वाई पांदी साईं आया आहियूं, ॿ चकर असीं आया आहियूं। असांजो दोस्त आहे कादिर लाशारी साहब, उन्हनि जो ॻोठु आहे। उहो त असांजो माइट आहे असांजो साईं। बिल्कुलु तव्हांजो माइट आहे? अच्छा अच्छा अच्छा। हलो कादिर भाई ॾिसण में अचनि त असांजा सलाम ॾिजोसि। वालेकुम सलाम। हिन जो रिपोर्टर आसिफ जमाली की टीम जो। अच्छा अच्छा माशाल्लाह। प्रोग्राम ॾिसो पिया असांजो? जी अदा प्रोग्राम ॾिसूं था बिल्कुलु। कीअं पियो लॻे प्रोग्राम? प्रोग्राम ज़बरदस्त लॻे पियो। मां तव्हांखे 2 दफ़ा कॉल कई पर मुंहिंजो प्रोग्राम लाइव न हो। अच्छा हा, हीअ अॼु फ्रेश एपिसोड आहे असांजो। सो हाणे इंशाल्लाह तव्हां केटीन जा सिग्नल कोन आहे, वरी डिश ते मथे चढ़ी वियुमि त मुंहिंजो महबूब सिंधी चैनल उहो सिग्नल न आहे त मज़ो बि कोन्हे। अच्छा हलो, हाणे सिग्नल मिली विया हूंदा? ज़बरदस्त सिग्नल, ज़बरदस्त हले थो माशाल्लाह। माशाल्लाह, अल्लाह ख़ुशि रखे। फरज़ाना बहार बि असां सां गॾु आहे, उन सां बि ॻाल्हायो। अस्सलाम वालेकुम अदी। वालेकुम सलाम। कीअं आहियो भाउ? ठीकु आहियो तव्हां? अल्हम्दुलिल्लाह। अदी आऊं ॿुधायो ख़ुशि आहियो त सही आहे? बिल्कुलु ख़ैरियत, बिल्कुलु ख़ैरियत सां। अदा असांजो प्रोग्राम को लाइव कोन हुयो, अॼु असां लाइव आया आहियूं, त तव्हां असांखे मिस कयो? बिल्कुलु मिस कयो। ऐं मां मज़हर जे प्रोग्राम में आमिर खां पहले इहो सुवालु कयो त आमिर चयो ईद जी छुटी उन्हनि जे करे। अच्छा अच्छा जी बिल्कुलु। ऐं अदा आमिर खां हिकिड़ो रिक्वेस्ट आहे। जी जी।
दादा इहो तव्हांजो गानो न आहे कदी आ मिलसां वल यार वे, जी जी इहो मां थोरो ॿुधाइण थो चाहियां। तव्हां ॿुधाईंदा? जी जी बिल्कुलु। प्लीज़ ॿुधायो। कदियां मिलसां वल यार वे, ओ कदियां मिलसां वल यार वे मेरा अॻिते थोरो मुंहिंजो कोन थो अचे। हलो ज़बरदस्त जमा। गाने जो बोल इहे न थोरो हार्ड ॾुखियो आहे। हा न न तव्हां ज़बरदस्त ॾाढो सुठो तव्हां ॻायो, एॾी भली कोशिशि तव्हां कई अदा। पर इंशाल्लाह नेक्स्ट वीक आमिर खां रिक्वेस्ट आहे पर इहो गानो थोरो ॿुधाइजो। आऊं तव्हांखे नेक्स्ट वीक इहो गानो पक्को करे, मूं बि इलाही ॾींहं थिया आहिनि कोन ॿुधो आहे, सो पक्को करे तव्हांखे ॿुधाईंदो सुठे तरीक़े सां। इहो गानो मां अॼु ॿुधो पर यादि कोन हो ज़हन में एतिरो। हलो इंशाल्लाह नेक्स्ट ॾाढो वीक। ॾाढो सुठो ॿुधायो तव्हां अदा, पर इंशाल्लाह। वॾी महिरबानी सर, Thank थैंक you यू so थैंक much. यू। सो मूं चयो पियो त मूंखे उहे सिंगर्स इलाही अट्रैक्ट कंदा आहिनि जिन जा जेके नयूं नयूं मेलोडीज़ composition हुजनि। बिल्कुलु। ऐं त नया सिंगर्स जेतिरा बि ईंदा आहिनि मूंखां पुछंदा आहिनि त आमिर भाई असां नया सिंगर आहियूं, असीं छा कयूं, असां फलाणो गानो हिकिड़ो ॻोल्हे आया आहियूं, वॾो मशहूरु गानो आहे, उन ते असां नई शाइरी कंदासीं। मूं चयो भले कयो, अगरि तव्हांखे फेमस थियणो आहे त भले कयो, बाक़ी अगरि तव्हांखे एज़ अ सिंगर हिन कम में, हिन प्रोफेशनल लाइफ में, हिन सिंगिंग जी प्रोफेशनल लाइफ में नालो पंहिंजो ठाहिणो अथव, हिकिड़ो मुक़ाम ठाहिणो अथव, त उन लाइ तव्हांखे का पंहिंजी शइ ॾियणी पंहिंजी पवंदी। शइ ॾियणी पवंदी, सही ॻाल्हि आहे। पंहिंजी त वरी बिल्कुलु ईअं ई आहे। हाणे इंशाल्लाह मुंहिंजी बि कोशिशि आहे त मां बि कुझु न न, हा। नयूं शयूं कुझु बिल्कुलु ज़रूरु बिल्कुलु। ॾींदासीं, सो नई हाणे कंपोज़िशंस। हा, सो इंशाल्लाह हाणे फरज़ाना बार नओं गानो ठाहींदी ऐं उनजी पंहिंजी कंपोज़िशन हूंदी इंशाल्लाह इंशाल्लाह। सो हाणे वरी अचूं था म्यूज़िक जी तरफ़, ऐं हाणे बि हिकिड़ो ज़बरदस्त गानो आहे, इहो मुंहिंजे फेवरेट गाननि मां थींदो आहे, शुमार थींदो आहे मुंहिंजे फेवरेट गाननि में। सो अचो त हिन गाने खे एंजॉय था कयूं। जी शोभी भाई। हो रुठा ही रहन पर हुजन हयाती, हो रुठा ही रहन पर हुजन हयाती, भली प्या विढ़न सोना, भली प्या विढ़न पर हुजन हयाती, रुठा ही रहन। ओ मुंजा सोहना, ओ मुंजा प्यारा, ओ मुंजा राणा, ओ मुंजा सोहना, ओ मुंजा प्यारा, ओ मुंजा राणा। ओ रुठा ही रहन पर हुजन हयाती, रुठा ही रहन पर हुजन हयाती, भली प्या विढ़न सोना, भली प्या विढ़न। ओ भली प्या विढ़न सोना, भली प्या विढ़न पर हुजन हयाती, रुठा ही रहन। जिन तां छॾिया मां जिंद जान घोरे, घुरन मास मुंह खां ॾियाऊं त कोरे, कुही प्या कुहन सोना, कुही प्या कुहन। ओ कुही प्या कुहन सोना, कुही प्या कुहन पर हुजन हयाती, रुठा ही रहन पर हुजन हयाती, भली प्या विढ़न सोना, भली प्या विढ़न। ओ भली प्या विढ़न सोना, भली प्या विढ़न पर हुजन हयाती, रुठा ही रहन।
खे भल रहा खुश थी गुज़ारन परे खां ॾिसन भले की न की निहारन धिकारे छॾिन सोना धिकारे छॾिन ओ धिकारे छॾिन सोना धिकारे छॾिन पर हुजन हयाती रुठा ही रहन पर हुजन हयाती भली पिया विढ़न सोना भली पिया विढ़न ओ भली पिया विढ़न सोना भली पिया विढ़न पर हुजन हयाती रुठा ही रहन पर हुजन हयाती रुठा ही रहन पर हुजन हयाती रुठा ही रहन ओ मुंहिंजा सोहणा ओ मुंहिंजा प्यारा ओ मुंहिंजा राणा ओ मुंहिंजा सोहणा ओ मुंहिंजा प्यारा ओ मुंहिंजा राणा ओ मुंहिंजा सोहणा ओ मुंहिंजा प्यारा ओ मुंहिंजा राणा ओ मुंहिंजा सोहणा ओ मुंहिंजा प्यारा ओ मुंहिंजा राणा इहे कहिड़ियूं कमाल जूं कंपोज़िशन्स आहिनि हा? ज़बरदस्त। ऐं हिन में घणा छा- अंतरा लिखियल आहिनि? ॿ आहिनि? इन में त अलाए घणा अंतरा लिखियल आहे पर हाणे जेके असांखे ॾिसण में आया सो इहे कंपोज़िशन्स उन ज़माने जीअं तव्हां चयो न त अॼुकल्ह जे दौर में कंपोज़र्स न आहिनि रहिया बिल्कुलु इरफान समो ही सॼो ही पुराणो कमु थियल आहे इरफान समो अॼुकल्ह जे दौर में अगरि ॾिसिजे त तमामु बहितरीनु कंपोज़र आहे बिल्कुलु। अॼुकल्ह जे दौर में नजफ़ अली तमामु बहितरीनु कंपोज़र आहे ऐं अॼुकल्ह जे अदा दौर में नजफ़ जेको अली त सिर्फ़ु पंहिंजे लाइ न कंपोज़िशन न करे तव्हां पियो तव्हां न अप्रोच कयो न अप्रोच कयो तव्हां वञो न तव्हां उन्हनि सां राब्ते में अचो छो ऐं नजफ़ जेतिरो म्यूज़िक लवर आहे ऐं जेतिरी सपोर्ट म्यूज़िक जी नयनि सिंगर जी नजफ़ कंदो आहे पंहिंजो ज़ैड शानी जी जी ज़ैड शानी वाह वाह क्या बात है शानी भाई की शानी बि कमाल जो कंपोज़र आहे पंहिंजो ही काशिफ़ आगाणी ज़बरदस्त कंपोज़र आहे ऐं ॿी ॻाल्हि त जॾहिं तव्हां हिकिड़े सिरिराग कयो पिया हिन में ज़ाहिरी सी ॻाल्हि आहे जेतिरा बि हिते पाण सभु वेठा आहियूं बिल्कुलु हा उहे पाण अगरि पाण कोन चवंदी नंढड़े हूंदे कयो कंबाइन स्टडी करणु पिया वञूं हा हा त कंबाइन स्टडी में पाण सभु हिक ॿिए खां पुछंदा हुआसीं भई छा आहे कीअं छा आहे आहे, हीअ कीअं सो ही कंबाइन म्यूज़िक में पाण खोड़ सारियूं शयूं टीम वर्क में शोभी कमाल जो कंपोज़र आहे असां जॾहिं लैला भक्तवाणी गानो ॻायो हो पेके हली वेंदी सां त हुन पंहिंजे तरीक़े सां ॻायो उहो हुनजी पंहिंजी हिकिड़ी कंपोज़िशन हुई पंहिंजो हिकिड़ो स्टाइल सां हो पोइ उहो ई गानो शोभी अली पेके हली इहो बि वेंदी इलाही सां पुराणो गानो आहे पुराणो पेके आहे हली इलाही वेंदी पुराणो सां, आहे पुराणो ही काफ़ी। ईअं सम्झो त 100 साल पुराणो गानो आहे इहो ब्लैक एंड वाइट दौर जो गानो आहे पोइ उनखे शोभी केॾो कमाल जो हुनखे हा, हिकिड़ो ज़बरदस्त। छो त हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायां सुठो कंपोज़र कहिड़ो हूंदो आहे सभु कंपोज़र असां अहिड़ा बाइज़ इज़त आहिनि अलाह साईं उन्हनि खे हयाती ॾे जेके बि हयात आहिनि सुठी कंपोज़िशन या सुठो सिंगर या सुठे हिकिड़े माण्हू खे चांस ॾियण जे लाइ कंपोज़र जी वधि मां वधि कोशिशि इहा हुजे त म्यूज़िक उहो ठाहे जेको जंहिंमें को एज न हुजे त बाबा हीअ 60 साल वारा माण्हू ॿुधी सघनि था हीअ 40 साल वारा माण्हू हीअ 20 न हू माना उहो म्यूज़िक हुजे जो 5 सालनि जे ॿार खां वेंदे 80 साल जे पोड़े ताईं बि गानो ॿुधे हुनखे माना मज़ो अचे बिल्कुलु हा हा ईअं। जंहिंखे पाण चवंदा त हर दिल अज़ीज़ गानो हुजे हर दिल अज़ीज़। हिकिड़ो माना मज़े वारो गानो हुजे पोइ भले उहा गज़ल हुजे उहो भले रोमेंटिक गानो हुजे रॉक हुजे कहिड़ो बि हुजे जेतिरा म्यूज़िक जा साइंस आहिनि जेतिरा म्यूज़िक जूं काइंड्स आहिनि सो हुन में तव्हां बि हुन में हाणे तव्हां बिल्कुलु, कॾहिं बिल्कुलु हाणे न, कॾहिं मां न बि चइजो त कोई कंपोज़र कोन्हनि खे हेतिरा 5 नाला त महरमनाज़ बि कमाल जो कंपोज़र आहे सो तव्हां बिल्कुलु हुननि- कंपोज़र माशाल्लाह तमामु घणा आहिनि ऐं एल्बम्स जो जेको कमु अहिड़ो हूंदो आहे जेको उहो असांखे पाण हू हायर कंदा आहिनि दादा ॾिसो न तव्हां ॾिसो ट्रेंड न चेंजर असांखे थियो न न असांखे हू पाण हायर कंदा आहिनि ठीकु आहे असांखे पंहिंजी पेमेंट ॾींदा आहिनि उनखां अलावा हू पाण पंहिंजी सिलेक्शन वग़ैरह ॾेई छॾंदा भले कनि 12-13 ॾिसो, जेके ॾिसो। गाना हुन जा हूंदा आहिनि ऐं ॾिसो। जेको असां पंहिंजे हिसाब सां जेको अलॻि सां कमु कंदा आहियूं उहो असां पाण कंदा आहियूं उनमें असां जेको लॻींदो प्यार जे क़ाबिल इश्क बुले न चाहे यार तव्हां उन्हनि खे इहो चओ तव्हां उन्हनि खे इहो चवंदो फरज़ाना बहार हींअर सॼे सिंध में हिकिड़ी आहे हा अगरि को फरज़ाना बहार खे को कंपोज़र या को म्यूज़िक कंपनी वारा उहे हायर था कनि त माना फरज़ाना बहार खे बि हायर कनि न त फरज़ाना बहार उते ॿुधाए हा सही, त भाई आऊं ॻाईंदसि त ज़रूरु ऐं हिन तरीक़े जो ई गाना ॻाईंदसि
5 गाना तव्हां पंहिंजे हिसाब जा ॻाल्हायो, 5 गाना ऐं पंहिंजे हिसाब जा ॻाईंदसि। सही बिल्कुलु। क्रेडिट त हूअं ई कंपनी वटि ई वेंदो न, हा पर हू जेको नवां गाना 5 हूंदा उन्हनि जो क्रेडिट त तव्हां वटि बिल्कुलु। ई अची ही वेंदो न। शाइरी तमामु ज़बरदस्त, जीअं गुलफाम गुलसांगी साहब जी, वहीद चांडे जी, इन्हनि जी तमामु ज़बरदस्त। हाणे- लेकिन तव्हां सही था चओ, जे अगरि अञा बि जेका नई कंपोज़िशन हुजे हा त अञा बि 4 चंड लॻी वञे। तव्हांखे केॾी ख़ुशी थींदी तव्हांजी कंपोज़िशन आऊं ॻायां वई आहे, तव्हांजो ई गानो ॻायल आहे। बिल्कुलु, बिल्कुलु। सो हाणे कॉल आहे, ॾिसूं केरु आहे। हलो असां सां गॾु। हलो अस्सलाम वालेकुम। हलो हेलो हलो। ओ लाइन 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 डिस्कनेक्ट थी वई। सो हाणे वारी आहे फरज़ाना बहार जी। सो हाणे ॾिसूं था त फरज़ाना बहार असांखे कहिड़ी कंपोज़िशन थी ॿुधाए। फरज़ाना छा था ॿुधायो? मूंखे फरमाइश आहे काफ़ी सारियूं, छो जो इलाही हफ़्ता असां एब्सेंट रहिया आहियूं, शो असांजो लाइव न आयो। त अॻोणे बि मां लाइव आई हुअसि पंहिंजे फेसबुक पेज ते, उते बि मूंखे फरमाइश हुई त लॻींदो प्यार। इहो आख़िर में ॿुधंदासीं, इहो आख़िरी गानो अथव? हा अञा टाइम आहे, इहो आख़िरी ॿुधंदासीं, हींअर को ॿियो हुजे। एंड तव्हां ते थींदो। हा हलो ठीकु आहे। जी जी ॿुधायो ॿुधायो। लगी थो प्यार जे काबिल भली महबूब माणा कर। लगी थो प्यार जे काबिल भली महबूब माणा कर। मोहिया तो कयो माइल, मोहिया तो कयो माइल भली महबूब माणा कर। तू लगी थो प्यार जे काबिल भली महबूब माणा कर। मोहिया तो कयो माइल, मोहिया तो कयो माइल भली महबूब माणा कर। तू लगी थो प्यार जे काबिल भली महबूब माणा कर। लगी थो प्यार जे काबिल। अड़िहा पांद कपड़े जो अड़िहा पांद कपड़े जो छिनी पाड़ी छड़ाया मगर तो साड़ी याद, मगर तो साड़ी याद भली महबूब माणा कर। तू लगी तो प्यार जे काबिल भली
हिते आहिनि चवे एजाज़ हिते आहिनि चवे एजाज़ हिते आहिनि हज़ारे ॿिया बि सोना पर हथां तुंहिंजे थियसि बिस्मिल हथां तुंहिंजे थियसि बिस्मिल अली महबूब माणा कर तूं लॻी थो प्यार जे क़ाबिल अली महबूब माणा कर मोहिया तो कयो माइल मोहिया तो कयो माइल अली महबूब माणा कर तूं लॻी थो प्यार जे क़ाबिल अली महबूब माणा कर मोहिया तो कयो माइल मोहिया तो कयो माइल अली महबूब माणा कर ओ लॻी थो प्यार जे क़ाबिल लॻी थो प्यार जे क़ाबिल ओ लॻी थो प्यार जे क़ाबिल लॻी थो प्यार जे क़ाबिल ॾिठो तव्हांजे साम्हूं हींअर शोभी कीअं हिकिड़ो डेमो शोभी, ॾिनो बिल्कुलु। तव्हां ही कंपोज़र में चया न कोन्हनि ही शोभी तव्हांखे अञा डेमो ॾिनो आहे शोभी भाई जागी वियो हाँ दिल चाह रहा था शोभी ने डेमो दिया जबरदस्त है शोभी भाई ये तो गाने जो हिकिड़ो नओं अंदाज़ थी वियो ॾिसो न हाणे इहो अथव शोभी इहो आहे हाँ शोभी, जिसको हिकिड़ो ई आहे। हमने ढूंढा गली गली क्या जिसको हमने ढूंढा गली गली वो हमारे घर के पिछवाड़े मिली सो पाण जंहिंखे सॼे शहर में पे ॻोल्हियोसीं उहो पंहिंजे ई प्रोग्राम में वेठो तो दोस्तो हींअर वक़्तु हिकिड़े नंढड़े ब्रेक जो अचूं था हिकिड़े नंढड़े ब्रेक खां पोइ जी दोस्तों हिकु दफ़ो वरी तव्हांखे भली कार चऊं था श्री राग में ऐं असां हूअं त लाइव त इंजॉय कंदा ई कंदा आहियूं पर जेॾी महिल असां ब्रेक ते वेंदा ब्रेक ते वेंदा आहियूं, तंहिं खां पोइ बि। पोइ ब्रेक ते बि असीं वॾो इंजॉय कंदा आहियूं ऐं म्यूजिकल प्रोग्राम आहे त असां त हूअं ई गाईंदा आहियूं लेकिन असांजो जेको डायरेक्टर साहब आहे ओ काशिफ आघाणी उहो त हूअं ई सिंगर त आहे हूअं ई no सिंगर doubt, बि आहे काशिफ आघाणी त उहो बि पंहिंजे पाण खे रोके न सघंदो अच्छा काशिफ आघाणी जी वरी हिकिड़ी ॿी ॻाल्हि हुन में हिकिड़ी खोड़ सारियूं हूअं ई क्वालिटीज़ अथसि हिकिड़ी क्वालिटी हिकिड़ी सुठी म्यूज़िक जे हवाले सां इहा अथसि जो अगरि तव्हां बॉलीवुड जो म्यूज़िक अगरि पाण ॻाल्हि कजे ख़ैर हाणे त हुनखे पंहिंजे रीजनल मीडिया जो त हूअं ई किंग रहियो आहे जेतिरा बि सिंगर ठहिया आहिनि पंहिंजा काफ़ी 2002 खां पोइ जेतिरा बि सिंगर ठहिया आहिनि उन्हनि सभिनीनि में 80% हथु काशिफ आघाणी जो आहे उन में जेतिरा बि सिंगर्स हुजनि त ईअं चइजे काफ़ी सारा वॾा वॾा नाला वॾा आहिनि वॾा उन्हनि नाला में जेके नाला। हाणे सुठा सिंगर्स आहिनि उन में काशिफ आघाणी हिकिड़ो वॾो कॉन्ट्रीब्यूशन आहे सो सुठी ॻाल्हि काशिफ में इहा आहे त काशिफ खे अगरि बॉलीवुड जो छो आउं पाण बॉलीवुड लवर आहियां हू बि बॉलीवुड लवर आहे आउं किथे किथे भुलिजी पवंदो आहियां पर हुनखे यादि हूंदो आहे इनसाइक्लोपीडिया आहे हिकिड़े तरीक़े सां म्यूज़िक जी हुनखे ख़बर हूंदी त कंपोज़र केरु आहे उन फिल्म जो इन गाने जो इन गाने जा लिरिक्स कंहिं लिखिया आहिनि इन गाने जो म्यूज़िक कंहिं ॾिनो आहे पर हिकिड़ी वरी ॿी क्वालिटी मूं में आहे उहा काशिफ आघाणी में कोन्हे अच्छा हा आउं वरी उन गाने जा पीस ॿुधाए छॾींदुसि त इन गाने में हीअं पीस वॻो आहे हीअं थियो हूंदो हीअं काशिफ अगरि इहा सही ॻाल्हि आहे त कन में हार न कजां न त ईअं ॾिस हेलो काशिफ भॼी वियो अरे मना त कोन्हे तारीफ़ कईसीं त ॿुधई कोन हा ॿुधई हा पोइ ठीकु आहे हा ठीकु आहे आहे सो अगर हा न मुंहिंजे ख्याल में मूं ते आवाज़ कोन आयो मुंहिंजे ख्याल में उहा माना न आयो अचे आया काशो हा चओ हा बसि कॉल आहे हेलो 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 अस्सलाम वालेकुम वालेकुम सलाम केरु पियो ॻाल्हाए नेविश पोइ ईअं लिकी पिया ॻाल्हायो छो इजाज़त नहीं डॉक्टर हाँ इजाज़त ना है इजाज़त ना है पोइ लिकी था ॻाल्हायो मेविश प्रोग्राम ॾिसो पिया पोइ मेविश प्रोग्राम ॾिसो पिया प्रोग्राम जी हाँ प्रोग्राम को देखिए इजाज़त कोन्हे पोइ टीवी ते मेविश अस्सलाम वालेकुम मेविश वालेकुम सलाम प्रोग्राम कीअं पियो लॻे तव्हांखे असांजो ॾाढो सुठो पियो लॻे प्रोग्राम कुझु एतिरी आवाज़ में गानो ॿुधाए छॾियो न हा हाणे मेविश सुजाग थी वेली मेविश गाने जो नालो आयो न जॾहिं हाणे गानो ॿुधाइणो पवंदो जी जी जी
तव्हांखे फरमाइश मूंखे हा कयो फरमाइश। तव्हांखे गानो ॿुधाए या बि बरनि सुरंदा बि वॼी सुरताल वॼी कहिड़ो? गानो नजफ़ अली जो न आहे? कंहिंजो? नजफ़ अली नजर जो नजफ़ जो कहिड़ो? या बि बरनि सुरताल वॼी। ठीकु आहे ॿुधाए छॾियो। हमेशह तव्हां इलाही आऊं इहो बिल्कुलु गानो ॿुधाए इहो छॾियो। नजफ़ जो त गानो कोन्हे को इहो। अच्छा मूंखे एतिरी ख़बर न आहे। इहो राजा मुदस्सर जो गानो आहे नजफ़। हलो ठीकु आहे ठीकु आहे इनशाला। महविश तव्हां जॾहिं नेक्स्ट टाइम कॉल कंदा न असांजे प्रोग्राम जॾहिं एक्टिव थी ॻाल्हाईंदा न पोइ इहो तव्हांखे गानो मां ॿुधाईंदुसि। ठीकु आहे महविश पंहिंजो ख़्यालु रखिजो। हिन में महविश छा चयो त मूंखे इजाज़त कोन्हे का? जी जी हा जी अच्छा, हलो असांखे ठीकु। ॻाल्हाइण जी इजाज़त न आहे। अच्छा तॾहिं पंहिंजी मुश्किलनि सां वीचारी हलो महविश कॉल थैंक यू कई। वेरी मच। अलाह साईं तव्हांखे ख़ुशि रखे। सो बिल्कुलु इहो गानो तव्हांखे नेक्स्ट वीक यादि करे। राजा मुदस्सर जो गानो आहे ॾीया बि ॿरनि सुठो गानो आहे। सो इनशाला तव्हांखे नेक्स्ट वीक ॿुधाईंदासीं इहो गानो। हाणे अगरि इजाज़त हुजे अॼु आख़िर तव्हां गानो ॻाइजो आख़िरी। ठीकु आहे ठीकु आहे। पक अगरि इजाज़त हुजे त हिकिड़ो मूं जीअं असां इजाज़त न ॾींदासीं शोभी भाई। अगर हम इजाजत नहीं देंगे फिर भी गाना है गाएगा भाई। मैं तो गाऊंगा। नहीं ये क्या है कि ये बोलना ज़रूरी पड़ता है ना ये। हाँ बोलते हैं कि भाई नहीं आपकी इजाज़त मैं इस वजह से इजाज़त मांग रहा अगर हूँ। इजाजत नहीं दे फिर भी गाते हैं। नहीं फिर भी गाऊंगा मैं। क्या है इसमें अगर आप बोलते कि नहीं गाओ मैं बोलता थैंक यू मैं गाता हूँ। अगर आप बोलते कि नहीं गाओ तो मैं बोलता थैंक यू वेरी मच मैं गा रहा हूँ। इससे अच्छा बेहतर है कि भाई हम इजाजत दे दें आप गले में गा ले। सो ही मुंहिंजो फेवरेट गानो आहे ऐं इन गाने जे बारे में आउं तव्हांखे ॿुधाईंदो हलां त अॼु स्पेशल डे बि आहे हिकिड़े तरीक़े सां। इहो अनाउंस कोन कंदासीं त छो आहे अॼु स्पेशल डे पर सुठो गानो आहे इहो मुंहिंजो मूंखे वणंदो आहे इहो गानो। सो अचो इहो गानो इंजॉय था कयूं। जी शोभी भाई। हो शलमाणी तूं माणी तूं हाय पारस जहिड़ो प्यार हो सुंह जी राणी तूं
तलवार सूंह जी राणी तूं ओ सूंह जी राणी तूं हाय सूंह जी राणी तूं शलमाणी तूं हाय पारस जहड़ो प्यार सूंह जी राणी तूं ओ मौसम साथ के थी बादल सां भटके थी हीअ दिल मुंहिंजी तुंहिंजी दीवानी दिल मुंहिंजी तुंहिंजी दीवानी दिल मुंहिंजी ओ सूंह जी राणी तूं सूंह जी राणी तूं सूंह जी राणी तूं सूंह जी राणी तूं ओ सूंह जी राणी तूं सूंह जी राणी तूं महिरबानी महिरबानी वही रहो बाबा वही रहो वॾी महिरबानी तव्हां सभिनी जी वॾी महिरबानी वही रहो प्लीज़ स्टेज असांजी हिकिड़ी फरमाइश आहे हा ओ स्टेज ते न अचो स्टेज ते न अचो इहे महिरबानी करे घोर वारनि छोकिरनि खे थोरो जाइ ॾियो सो इहे ऐं ॿारनि जो ख़्यालु रखो इहे ॿार जेके खीसे में पैसा मोबाइलनि वारा वेही रहो मोबाइलनि वारा वही रहो महिरबानी कयो हुननि ॿियनि खे अॻियां अचो ई 500 वारा 1000 वारा नोटनि वारा हेॾां अचनि बाक़ी 10 रुपया वारा 20 रुपया वारा महिरबानी करे वापसि वञनि वापसि वञनि हा न 10 रुपया इहे बि शिफ्ट में अचनि हा 10 रुपया हाँ 10 रुपया वारा ओॾी महिल अचे जेॾी महिल फरदाना जी परफॉर्मेंस हुजे फ़िलहाल इहे 500,000 वारा हेॾां अचनि 10 वारे में वरी 20 रुपया में वरी मां सोरी इन वक़्तु नंबर वठंदमि सोरी वॾी टेंशन जी ॻाल्हि इहे थेलो भरिजो वञे 10 रुपया वेठा गिणनि कहां बि सड़े त माना 10 रुपया वेठा गिणूं सो बहरहाल अॼु असांजे प्रोग्राम में असां इहे 1.5 महीने खां पोइ आयासीं असां पंहिंजो पाण खे बि थोरो फ्रेश कयोसीं रिफ्रेश थियासीं ऐं सॼी हिकिड़ी जेको 1.5 महीने खां मशीन बंदि हुई असां वारी अॼु मशीन खे चालू कयोसीं असां सो कॉल आहे ॾिसूं केरु आहे हलो अस्सलाम वालेकुम वालेकुम सलाम केरु पियो ॻाल्हाए सनम हलो हलो सदम सदम केरु पिया ॻाल्हायो दी सनम सनम आमिर सलीम जी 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 सनम आऊं ॻाल्हायां पियो आऊं बिल्कुलु ठीकु आहियां किथां पिया ॻाल्हायो सनम जब भी आमिर हुए बात थिएटर घोटकी मां हा प्रोग्राम ॾिसो पिया सनम हा ॾिसी करे प्रोग्राम इहे गले तो तव्हांखे वेलकम तो कयूं एॾो वॾो गैप ॾिनो हा बसि फरज़ाना बिज़ी हुई चई एल्बम रिकॉर्ड थियो आहे सो हाणे शोज़ वाज़ इलाही असांखे त भेण केरु शो वो में घुराए नथो ही वेंदी आहे सॼो ॾींहुं शोज़ में सो बिज़ी हुई इलाही पता इलाही मशहूर आहे तव्हां फेमस आहे ॾाढो त हर कोई ॿुधाईंदो न महिरबानी फरज़ाना ॿाहिरि बि असां सां ॻाल्हायो हुननि सां बि ॻाल्हायो तव्हां सां ॻाल्हाईंदमि अच्छा जी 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 आऊं ॻाल्हायां पियो का फरमाइश तव्हांजी हा फरमाइश बि आहे तव्हांखे त इलाही मिस कयोसीं तव्हां एतिरो वॾो गैप ॾेई फरमाइश आई आहे वॾी महिरबानी फरमाइश कहिड़ी आहे फरमाइश इहा ई आहे तव्हांखे इलाही मिस कयोसीं वॾी महिरबानी इहो गानो तव्हांखे इलाही मिस कयोसीं ॾाढो मिस कयोसीं जंहिंखे ॿुधायोसीं गानो कोई तेरे साथ रहे जी रहा जी गानो आहे न कोई तेरे साथ रहे जी रहा मुंहिंजे घर गुनाह लेना ये गानो आहे ठीकु आहे इहो गानो तव्हांखे ज़रूरु ॿुधायूं था अॻे हफ़्ते ज़रूरु ॿुधायूं था बिल्कुलु वॾी महिरबानी तव्हां असांखे कॉल कई ऐं हिन जी फरमाइश त तव्हां अॼु असांजूं भेणूं छो भला ढिजी पियूं ॻाल्हाइनि लिकी पियूं ॻाल्हाइनि छो असां एतिरो गैप ॾेई छॾियो आहे हाणे असांजी भेणूं ढिजी वञण लाइ छा ही माना ही महीनो ॾेढ असां शो कोन कयोसीं एॾी सख़्ती थी पई आहे घरनि में जो असांजूं भेणूं लिकी पियूं कयूं हलो हा छा थियो आहे मुंहिंजी भेण चिल तव्हांजो भाउ अची वियो आहे रिलैक्स सो कॉल आहे असां सां गॾु या फरज़ाना जे लास्ट वारे गाने जे तरफ़ अचूं डॉक्टर साहब हेलो कॉल आहे हेलो हेलो अस्सलाम वालेकुम वालेकुम सलाम केरु पियो ॻाल्हाए
मां बिलाल दो लाड़काणे खां थो ॻाल्हायां। बिलाल पिया ॻाल्हायो। बिलाल ख़ुशि आहियो? जी मां बिल्कुलु ठीकु अल्हम्दुलिल्लाह। आमिर भाई तव्हां कीअं लॻो पिया? आउं ठीकु आहियो? बिल्कुलु ठीकु आहियां बिलाल। हा, प्रोग्राम ईद ॾिसो खां पिया? पोइ जेको ईद खां अवल बि तव्हां न आया आहियो, जेको 23 मार्च खां बाद में जेको इंतज़ारु हुयो तव्हांजे प्रोग्राम जो, पर लाइव आहे, ॾाढो सुठो थो लॻे। वॾी महिरबानी बिलाल, तव्हां असांखे मिस कयो ऐं तव्हां यादि कयो। तुमने पुकारा और हम चले आए, आप इस जान फरज़ाना हथेली पर ले आए हैं। अची वियासीं न? हेलो, फरज़ाना बहार बि असां सां गॾु आहे। हाँ आप इस फरज़ाना कीअं आहियो? ठीकु आहियो? अल्हम्दुलिल्लाह। तव्हां ॿुधायो कीअं आहियो? ठीकु आहियो? अल्हम्दुलिल्लाह अल्हम्दुलिल्लाह, सभु तव्हां सभिनी जी दुआऊं आहिनि। मां बिल्कुलु ठीकु लॻो पियो आहियां। जी जी। प्रोग्राम कीअं पियो लॻे जेको तव्हांखे? जी ॾाढो सुठो थो लॻे प्रोग्राम। अच्छा, का बिलाल, फरमाइश? ओ बिलाल, जी जी, असां ॿिन्ही मां सुहिणो केरु पियो लॻे? ॿई माशाल्लाह माशाल्लाह, ॿई ॾाढा सुठा न, पिया इलाही लॻनि। इलाही इलाही सुहिणो केरु पियो लॻे? इलाही ॿई सुहिणा पिया लॻनि। माण्हू न, हिकिड़ो ॿुधाए, हिकिड़ो हिकिड़ो ॿुधाए बिलाल। ॿुधाए। ॿियो सड़ी वेंदो। न बिलाल कोन थो सच ॿुधाए सघे, साईं। तूं ॿुधाए न केरु पियो सुठो लॻे। ॿुधाए, छॾ मज़ाक, ॿुधाए। न मां सची ॿुधायां न भाउ, सीरियसली ॿई सुठा पिया लॻो माशाल्लाह। बिलाल कटी आहे तोसां, सची न पियो ॿुधाई तूं। बिलाल, टिकटॉक ते मां ई तव्हांखे सपोर्ट कंदमि। जी टिकटॉक ते? हा हा, मां तव्हांखे सपोर्ट कंदमि। केरु बि सुहिणो लॻे ॿुधायो। बिलाल आउं यूट्यूब ते कंदो सही। आवाज़ कटिजे थी, छा पिया चओ? आवाज़ ई न वई होॾां। हलो, महिरबानी महिरबानी Thank you, बिलाल, thank you, तव्हां असांखे महिरबानी। कॉल कई। अलाह साईं तव्हां सभिनीनि खे ख़ुशि रखे। जिन जिन असांजे प्रोग्राम में अॼु शामिल रहिया उन्हनि सभिनीनि जी वॾी महिरबानी जो असां सभिनीनि खे असांखे इलाही ॾींहंनि खां पोइ तव्हां ॿुधो ॾिठो ॻाल्हायोसीं तव्हां सभिनीनि सां, ॾाढी ख़ुशी थी। सो इनशाला हाणे सिस्टम चालू आहे वरी खां। सो इनशाला नेक्स्ट वीक वरी असीं ॿई हाज़िर थींदासीं नयनि गाननि सां गॾु, नयनि फरमाइशुनि सां गॾु। सो लास्ट में तव्हां छा ॿुधाईंदा? लास्ट में धमाल जी मूंखे फरमाइश आहे सभिनीनि जी, छो जो काफ़ी टाइम खां बाद असां लाइव आया आहियूं ऐं सॼो सिस्टम जेको आहे हाणे नई से सॼो स्टार्ट पिया कयूं, त इन करे लाल साईं धमाल खां ज़बरदस्त एंड वठंदासीं। सो इंशाल्लाह दोस्तो, ज़िंदगी रही त वरी पोइ नेक्स्ट वीक मुलाक़ात थींदी। जिथे बि हुजो ख़ुशि हुजो। लव यू, ख़ुदा हाफ़िज़, टाटा, बाय बाय। लाज मोरी रखी ओ झूले लालण मस्त कलर